जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर बढ़थन मोर ब्लॉग वीडियो में। हो देखो, मैं हो गे हूँ तैयार और मैं जात हूँ अपन नानी घर से कहीं आऊँ। तो कहाँ जात हूँ, चलो मैं आप मन ला दिखाहूँ। तो देखो, माँ मन भी तैयार हो गे, रेडी बाहर में हवे। तो चलो फिर जल्दी जल्दी निकलथन। और ये मन बैठे, देखो मोर सिस्टर मन अभी खाना नइ खाए हे लड़की। देखो बैग, चलो हमन बैग ला मत लेगा, खाली आऊंगा। संगवारी हो, देखो मैं आ चुके हूँ अपन मइके, मतलब मम्मी यहाँ आ चुके हूँ नानी यहाँ से। और यहाँ होवत हे कुछ कार्यक्रम। देखो वो साइड पंडाल वगैरह लगे हे, आप मन ला बाद में दिखाहूँ। देखो मोर सिस्टर मन से मिलो, हाय बोलो। हाय। और दीदी मन भी आहे, सब झन ला दिखाहूँ एक एक करके आप मन ला। तो बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। खुश रहो, खुश रहो। देखो मोर बड़े बुआ आहे और जीजी आए, जीजा जी आहे, दीदी आहे, बड़ी माँ मन बैठे हे, सब कोई बैठे हे। देखो ए रेनू हरे, रेनू, मनीषा खड़े हे। देखो, देखो हमर घर आज सगाई होवत हे मोर बड़े बुआ के, तो सब डेकोरेशन तैयार हो गे हे। देखो कुर्सी उर्सी लग गे हे। बने ला रही थे तारन माला। आज जाएगी से। देखो मोर बुआ आ चुके हे। खुश रहो। झन ओ दे हवे, एक झन ऊपर में चढ़। मनीष, शकल दिखा। नहीं लाए हे आमा पत्ता, जा ला मंगवा। ए घर वाली हे, उठ के नहीं आवे एमन। जा। दे। ए दे, मेर तो तेल रहिस हे, दे तेल डब्बा। एमा तेल नहीं। सिरा गे। ए तो डायरेक्ट तेल वाला डब्बा हे। अरे। तैयार हे सगाई के लिए। और महाराज भी आ गे हवय। चलो मैं दिखात हूँ आप मन ला। देखो मोर बड़े चाची जावत हे, जात हे देखो पकड़ के। और मोर बड़े चाची हे, देखो महाराज आ गे हवय। मोर दादा और मोर पापा खड़े हे ओकर। और दीदी देखो पूड़ी तले ल जात हे ओहा। लोग जा रहे हैं, मतलब हमन जात हन संगवारी हो, वो घर साइड बुआ के पास कुछ काम से। तो चलो फिर देखो अभी सगाई के तैयारी चलत हे, बिछाए बर लेके जात हन। तो चलो फिर। तो संगवारी हो देखो एती हमर यहाँ पापा जी ह पूजा के तैयारी करना स्टार्ट कर चुके हेवय। सगाई के तैयारी पूरा धूमधाम से चलत हे संगवारी हो, काबर कि हमर यहाँ बुआ के बहुत दिन बाद रिश्ता लगिस हेवय, तो हमन ला बहुत खुशी होवत हे अउ घर के सब झन ला भी बहुत खुशी होवत हे। अतना खुशी होवत कि संगवारी हो, हमन बता नहीं सकन, न ही जाहिर कर सकथन हमन ह, लेकिन बहुत ही ज़्यादा खुशी होवत हमन ला, सब झन ला। और ओकर सगाई के तैयारी देखो कैसे धूमधाम से चलत हेवय, तो आप मन भी एंजॉय करो, हमन भी बहुत एंजॉय करबो। तो चलो फिर बने रहिथन ब्लॉग वीडियो में। देखो संगवारी हो, लगभग सब तैयारी हो चुके हे और मेहमान मन भी आ गे हे। तो देखो बैठत हे का करके। तो देखो संगवारी हो, ओमेर सब कोई गे हे, बुआ माँ मन ह चरण स्पर्श करे बर, मैं तो करके आ चुके हूँ। तो ओमन गे हेवय अभी। तो देखो संगवारी हो, पूजा स्टार्ट हो चुके हे। तो आप मन ला सगाई के लिए ही सीधा लेके चलत हूँ। तो देखो ये मेर सगाई मतलब अंगूठी के रस्म होने वाला है। तो चलो फिर आप मन भी एंजॉय करो। मुंदरी रे मुंदरी सगुन मुंदरी डारे अंगरी मा गा। मोहनी रे मोहनी कसर मोहनी लागे भितरी मा वो। मुंदरी रे मुंदरी सगुन मुंदरी डारे अंगरी मा गा। नजर काबर आँखी मा वो, मारे मंतर काबर छाती मा वो। डोहड़ी दे राजा रे मोंगरा के फूल, छूबे झन बैरी नजर जाही झूल। डारे नजर काबर आँखी मा वो, मारे मंतर काबर छाती मा वो। हरदी रे हरदी पियर हरदी रंगे हरदी मा गा। मोहनी रे मोहनी कसर मोहनी लागे भितरी मा वो। तो संगवारी हो, देखो, हमर यहाँ मेहमान जो आ रहिस हे, ओमन खाना वाना खा चुके हवे। तो अभी जो ओ घर हे, ओ घर साइड बैठे हुए हे ओमन हा, थोड़ा आराम करत हे खाना खाए के बाद। तो फिर छुट्टी मांगे बर गे हे ओमन हा कि जल्दी से छुट्टी दू तो हमन भी निकलबो, अइसे करके। देखो, सब कोई आ चुके हे एमेर। तो फिर एमन ला जाना हे घर अब, काबर कि कार्यक्रम तो हो गे हे समाप्त। तो एमन आए रहिस हे संगवारी हो कांकेर साइड से, कलंगपुरी गांव से, वहीं हेवय मोर बुआ के ससुराल कलंगपुरी। तो फिर एमन जल्दी जाही तो फिर जल्दी पहुँचही। एमन सुबह 9 बजे से बैठे रहिस हे संगवारी हो, तो एमन पहुँचिस हेवय, मतलब दोपहर में ही पहुँचिस हे। तो फिर जल्दी जाही तो फिर जल्दी पहुँचही, तो जल्दी एमन ला छुट्टी दे ला पड़ही, है ना। तो फिर जल्दी जल्दी छुट्टी दे देथन एमन ला संगवारी हो। अभी होवत हे विदा संगवारी हो, मतलब सगा मन ला विदा करत हे। अभी जावत हे बस सब कोई, सब कोई जाने वाला है अभी। है? कौन है? आप मन ला ना मोर फूफा जी से मिलवावत हवं। तो देखो, ये हरे मोर बड़े फूफा जी और ये हरामी है फूफा, बहुत हरामी है। तो कैसे लगिस हे मोर फूफा जी हा, कमेंट्स करके जरूर बताहू आप मन हा। तो देखो संगवारी हो, सब कोई बाहर निकल चुके हे और हमन भी आ गे हवन मेहमान मन ला छोड़े बर। तो उमन जावत हवे देखो गाड़ी में। मेहमान मन ला बाहर तक छोड़ना भी जरूरी रहिथे संगवारी हो। तो हमन बाहर में आ चुके हवन, देखो गाड़ी के पास आ चुके हवन, सब कोई बैठ चुके हवे। बैठ गे सगा मन। देखो। सगा मन घर के संगवारी हो, अब हमन खाबो खाना। देखो जीजा आवत हे, तो चलो अब हमन खाना पीना खा के मिलबो आप मन ला। भूख लगत हे बहुत। देखो एती मोर दोनों चाची मन ह पोरसत हे खाना, और एती बैठे चाची मन ह और मोर सिस्टर मन देखो पहली से बैठ गे हे, हमन ला खाना पीना नहीं दे हे, एमन बैठ गे हे। तो संगवारी हो, देखो मम्मी मन खाए बर बैठे हे खाना, और मैं तो अभी खाए नहीं हूँ, बाद में खाऊँ मैं हा। तो आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन। तो आप मन कमेंट्स करके बताहू कि मोर वीडियो कैसे लगिस हवय, और अच्छा लगिस होही तो कमेंट्स करहू, सब्सक्राइब करहू और शेयर करहू। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।